गाल ॿुधी थोरा शेवक पाण वटि आया ऐं भाईअ जी दोस्त जा अंगण में पई हुई सां ॾिसी हुकुम ॾेई ॿाहिरि कढाए उजाड़ में फिटी करायो। सतनाम तंहिंखां पोइ स्वामी फरमाइण लॻा त असांजो रखपाल घर में तोड़े ॿाहिरि हाज़िरा हज़ूर श्री गुरु नानक देव आहे। एतिरो चई प्रेम में अची स्वामी ने हेठो मां सुंदर शब्द उचारियो। मुखवाक मेला पंजवा गुरु पूरे राठो जे हाथ प्रगट भयो जनता प्रताप। गुरु गुरु जपी गुरु गुरु ध्याइए ये की अरदास गुरु कई पाइए। राव शरण पड़े साचे गुरुदेव पूर्ण हुई सेवक की सेव। ये पिंड जो बन राखे प्राण और नानक गुरु को कुर्बान। सतनाम जो है जो शब्द हमेशा पधारो। बचाए पंहिंजे दास जो प्रताप ज़ाहिर करो। अहिड़े पूरन गुरू जो सदाई जाप जपण सिमरन करणु हुजे ऐं पंहिंजे सुख सलामत के लाइ हुनजे अॻियां अरदास कजे। सचे सतगुरू जी शरण वठण करे शेवक जी खिदमत क़बूल कजे ऐं उहो ई हिन जे शरीर जोबन ऐं प्राणनि जो रखवारो आहे। श्री गुरु नानक साहिब फरमाइनि था त अहिड़े गुरू तां मां बलार करे छॾिजे वञा। धन गुरु नानक इहो मां सुंदर शब्द उचारे पोइ स्वामी प्यारे पुट खे अंज में खणी आनंदित थिया ऐं कड़ा प्रसाद कराए सभिनी सतगुरू जा नाला वठी उन्हनि जो ध्यानु धारे अरदास कयाऊं ऐं घणो उत्साह करे त सभिनी खे कुड़को मढे ॾिनऊं। माता गंगा उन वक़्त खां पोइ अलबत वधीक ख़बरदारी थी वई। कहते बि एतबार न ईंदो त हर वक़्तु बालक खे पंहिंजे जान सां रखंदी हुई। उन जे पालना में कॾहिं बि को हालत या सुस्ती न कंदी हुई। अहिड़ीअ तरह प्रेम सां पालींदी जॾहिं मां सुंदरवार बालक विढ़ण लाइक़ु थियो तॾहिं संदसि अखियुनि ॾिसण सां दुख दूर थी थिए। अखियुनि ॾिसण सां दुख दूर थिए विया। हिन जी चंचलता ऐं हिनण सभु पियो वणंदो हो। वरी जे ॻाल्हाइण छपनि जे विच में ॿ ॾंद ॼावा हुयसि। अहिड़ी थी जहिड़ी ॿिनि लालनि जे प्रकारनि जे विच में कंहिं कारीगर या हथार मोती वेही पियो आहे। मोती पियो उनजी महिमा केरु वर्णन करे सघंदो। तंहिंखां पोइ गुरु हरगोबिंद साहिब जन रेडियो पाए राजू करण लॻा ऐं ॿिनि सालनि जा थिया। गुरु हरगोबिंद साहिब होॾां पीचनि जी कमाई में पुट थी वई। पुटड़ो सारे शहर जो नगर लालच पवण लॻूं। सारे जे लालच सां लालच पवण लॻूं। पर जंहिंजे रग रग में पाप भरियो में तंहिं वरी बालक जे माण लाइ विया उपाउ कए ॻोल्हिया। हिकिड़े ॾींहुं हुन वरी बि पंहिंजे स्त्रीअ जे चुर्च ते हिकिड़े मांडे खे घुराए चयो त वॾो नाम वठी करे आओ ऐं उहो खणी वॾाली गांव में मुंहिंजे नंढे भाउ अर्जन जे घर में लॻाए। पोइ दिलि भुलियो इनाम ॾींदो नाहे। मांडे धन जे लालच ते हिकिड़ो वॾो नाम खाधा कॾहिं जे चवण मुंहिंजे श्री गुरु अर्जन साहिब जन जे घर लॻाए थी इनाम वरितो। गुरु अर्जन देव हेॾा उणिवीह ॾींहं श्री हरगोबिंद साहिब माता जे हथ में वेही ऐं हर हर निकिरियो भॼो वञे। उन राति आयल जीव जो उद्धार कया। नाम वीचारो पाण विचारण लाइ थी आतो थियो ऐं फिर ॻोल्हियो। पर अहिड़ी का जाइ ॾिसण में न आहे जिते वञी पाण विकाए। माता जो वक़्तु सभिनी दासनि ऐं दासनि खे केॾाऊं कम लाइ मोकिलियो हो ऐं पाण घर जे कम में मशगूल हुई। श्री हरगोबिंद साहिब बि छा कयो जो रण
जय गुरु साहिब उनजो वाह वाह कृष्ण भगवान ने हां जय गुरु साहिब उनजो सिर दबाए उठी जोर सां झुकियो उनसे मैं करे वो नाम लो उबतो थी कर्म भगवान ने की साल गुरु बालपण में सारा विदा बेचारी माता गंगा के उन्हीं वक्त अड़ो चित भाव लगो जो साई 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 बेटी मंगल की रही पर घर में कोई बात नहीं थी पान बुद्धि उन्हीं भारत के बिल्कुल हैरत के जीवन के चर्चा गुरु नानक साहब के अच्छा गुरु नानक साहब जा क्या है कुछ कही महर करे के देश बचाए आए क्षेत्र में के दासुन के श्री पोतू जिनके पुकारे जाओ नदी का वही सकुल की या खबर बुलाए ये मारी दासी और निशानी खबर स्वामी की बुलाई स्वामी या खबर बुली लड़ना आया इंसान में ब्याज के साथ फिक्र लगी आया सदगुरु अजा घर में आया तो बोल नाम के लिए बदलाए सुंदर स्वरूप वही बढ़ पड़े सदगुरु अजा नाम वाले अलग दिया जाए सदगुरु ने घर में आया तो कोई नाम पे देह बदलाए सुंदर स्वरूप बन गयो शामिल देंगे कहते खाओ शिष्य में भाई तू सच बुझाए सकेगा तो ये नाम की मोह पाती हुई है इतने जो अक्षर सोच हुआ यो बोले वो तो जोड़े चौलों को तेरे बीज यार आगे जन्म में मुनीश्वर हो पर उनके एड़ो का अभिमान उठो हो जो पान के लोग के तुम्हें समझ लो से निकले जब नारद मुनि घूमते फिरते मुनि स्थान जैसी नित्य है उनके संसार सागर में पार पाने लाए भक्ति भाव है ज्ञान नानक कृपा प्रसन्न बुलाए पर मुनि जी एकड़ी याद भी है ध्यान में रखे देखी उन्हें कहोगे लेकिन पूरो साबित करो स्थान को और बोलने लगो कहते उन्हें गुस्सो थी फरमायो हे मूर्ख तू एतरे कदर तकलीफ हो तो जो मुझे निरादर करोगे तय कर तो उनकी सजा जरूर मुझे तो दे नारद के प्राप्त होते तो मुझे वचन जो निरादर करवा तय करे तो नाम की जीवन पाएंगे भगवान यदि अवतार धारी तो आए उन्हीं जहाँ तक तो इनके शरीर से लगदा करी बड़ी तू देव दी नारे उत्तर लोक नाव काय बगी खराब न करे मां नाम री नीत दे पाए नारे पति के विटनो रहवाया तवा के भाव एकड़े मानिए के कुछ लोग ने हिदाओ मोकलो लोग के अभी से पिटो करे आए वो कहियो पाण निकाल ना आया अदु है मेरे से बोला कि प्रभु तवाने फर्जंद प्रभु तवाने फर्जंद मुखे मुनिया नाम की बिल्कुल साफ पड़ी जो आने मुझे मुक्ति थी मां देव लोग राम तो मुझे तो साधन के बारंबार नमस्कार आए धन गुरु नाम आए धन गुरु अर्जन देव